आपने एक चीज तो खूब सुनी होगी कि सावित्री है सत्यवान के प्राण ले आई थी यमराज पे तै। तो आज आपने एक इसी ताई तै मिलावांगे कि भई ताई का ब्याह होया था 14 साल की उम्र में। म्हारे धोरे बैठी है ताई ज्यूणी और ये ताऊ बैठा उरे नै थम्बू। तो ताई और ताई की उम्र में अगर फर्क देखे तो 15-16 साल का फर्क है। जब ताई ब्याही आई 14 साल की, तो एक महीने पाछे ताऊ गुजर गया था। और ताऊ गुजरने के बाद जब तो यो ताऊ पैदा भी नहीं होया था, जब फिर इसने ताई ने कह दी भई जब मैं इस्से घर में ब्याही आऊंगी, ना तो ब्याह नहीं करवाऊंगी। ताई का जो बाबू था उसने खूब कही, अक बेटी किते और ब्याह कर दूं, रिश्ता कर दूं, लेकिन ताई न्यू बोली, ना बाबू, दो रोटी तेरे घर आगे खा लूंगी, लेकिन किते और ब्याह नहीं करवाऊंगी। वो कह्या करें ना, बोले, कद मरी सासू और कद आई आंसू। उसके एक साल बाद ताऊ पैदा होया। फिर जब ताऊ 3-4 साल का होया, जब ताई ने ल्याण लाग गे, गेल्या सुसरा जाण लाग गया, तो भई फिर ताऊ गाभरू होया। गाभरू होने के बाद फिर ताई ने घर बसाया। ताई के तीन बेटे होए, एक बेटी हुई और आज पोता पोती हो रही, सब क्याहें की मौज हो रही है। तो भई ये म्हारी दादी ताई किस मिट्टी की बण रही थी, किसी महिला होया करती, कितनी इनमें सहन शक्ति होया करती। और भई ताऊ भी गाभरू हो गया, लेकिन ताऊ ने भी उस चीज तै मना नहीं करया, ना तो ताऊ भी कह सका था भई मैं तो कोन्या ब्याह करूँ, मेरे तै घणी उम्र में बड्डी है। क्योंकि ताई का अर ताऊ का एक जनरेशन का गैप है, दूसरी पीढ़ी आ जाए है, इतना गैप है। लेकिन भई वे उस टाइम के समाज कान्या देखणा, माँ बाप की इज्जत कान्या देखणा, वा बड़ी चीज होया करती। बड़े बूढ़े कह्या करें कि ब्याह शादी है गुड्डे गुड़िया का खेल कोन्या है, लेकिन आज के टाइम में अगर आप देखोगे तो गुड्डे गुड़िया का खेल हो रहा है। तो भई इसी देवी, हमने बात भी करी बारे, तो बताया भई ये देवी का रूप है कि जिसने कदे भी, हमने कदे गलत नहीं सुना इसके बारे में। और इतने साल इंतजार करया कि कद मेरी सासू का छोरा होवेगा और फिर जो वो गाभरू होवेगा। तो भई बड़ी, मतलब, हैरानी की बात है, इतना लंबा टाइम तक कोई इंतजार कर सके है, लेकिन इस ताई ने इंतजार करया। तो आप जरूर बताइयो कि उस पुराने टाइम के बारे में और इन ताई अर के संघर्ष के बारे में आपका के कहना है?